ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज रायपुर म इंडिया @2047 कार्यक्रम म युवा मन ले करिन गोठबात। ओमन किहिन कि रोजगार म शिक्षा म कौशल विकास बर बढ़ावा दे जात हे। सुकमा जिला के जगरगुंडा म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म डीआरजी के तीन जवान शहीद, पांच ले छह माओवादी के मारे जाए के दावा। अउ प्रधानमंत्री ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के श्रोता मन ले अपन विचार साझा करही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय सूचना प्रसारण, खेल अउ युवा मामला मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज रायपुर के नेहरू युवा केंद्र डहार ले आयोजित एक कार्यक्रम म इंडिया @2047 म युवा मन ले गोठबात करिन। ए मौका म केंद्रीय मंत्री ह किहिन कि रोजगार बर शिक्षा म कौशल विकास ल बढ़ावा दे जात हे। ओमन किहिन कि नवा शिक्षा नीति म अवइया रोजगार ल ध्यान म राखत ओखरे अनुरूप पाठ्यक्रम ल प्रोत्साहित करे जात हे। प्रधानमंत्री ह युवा शक्ति ल स्टार्टअप के माध्यम ले स्वरोजगार डहार ले प्रेरित करे हे। उहें, स्व सहायता समूह मन ल घलोक आर्थिक मदद करे जावत हे। कार्यक्रम के दौरान श्री ठाकुर ह विद्यार्थी शिक्षक मन बर बनाए गे बहुउपयोगी मोबाइल एप्लीकेशन के शुभारंभ करिन। ए मोबाइल ऐप के उपयोग ले विद्यार्थी अउ शिक्षक विश्वविद्यालय ले संबंधित जम्मो काम मोबाइल के माध्यम ले कर सकही। कार्यक्रम म रायपुर के सांसद सुनील सोनी अउ रायपुर दक्षिण के विधायक बृजमोहन अग्रवाल विशेष रूप ले मौजूद रिहीन। श्री रावतपुरा सरकार विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर एसके सिंह अउ नेहरू युवा केंद्र के राज्य संचालक श्रीकांत पांडे ह कार्यक्रम के उद्देश्य ऊपर प्रकाश डालिन। ए मौका म सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन घलो करे गिस, जेमा राज्य स्तरीय कलाकार मन अपन प्रस्तुति दीन। वहीं केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज रायपुर के यूथ 20 परामर्श कार्यक्रम म घलोक शामिल होइन। ए कार्यक्रम म भारतीय प्रबंधन संस्थान यानी आईआईएम रायपुर डहार ले आयोजित करे जात हे। सुकमा जिला के जगरगुंडा म सुरक्षा बल अउ माओवादी मन बीच होए मुठभेड़ म डीआरजी के तीन जवान शहीद होगे। जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बताइन कि जगरगुंडा कुंदेड़ के बीच डीआरजी के जवान सड़क निर्माण के कार्य के सुरक्षा अउ माओवादी विरोधी अभियान म निकले रिहीन। इही बेरा घात लगाए बइठे माओवादी मन सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दीन। जवान मन घलोक जवाबी कार्रवाई करिन। ए घटना म एएसआई रामू राम नाग, सहायक आरक्षक कुंजाम जोगा अउ सैनिक व्यंजम भीमा शहीद होगे। उहें, पुलिस ह ए मुठभेड़ म पांच ले छह माओवादी मन के मारे जाए के दावा करत हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जवान मन के शहादत म गहरा शोक व्यक्त करत ओमन ल श्रद्धांजलि दीन। ओमन शहीद के परिजन मन के प्रति संवेदना व्यक्त करत किहीन कि जवान मन के शहादत व्यर्थ नइ जाए। प्रदेश ह उंकर शहादत बर हमेशा कर्जदार रही। नवा रायपुर म आयोजित कांग्रेस के राष्ट्रीय महाअधिवेशन म आज दूसर दिन पार्टी के संविधान म बदलाव बर प्रस्ताव पेश करे गिस। पार्टी के वरिष्ठ नेता अंबिका सोनी ह संवैधानिक प्रस्ताव पेश करिन। संविधान संशोधन कमेटी के संयोजक रणदीप सुरजेवाला ह कांग्रेस के संविधान म संशोधन के प्रस्ताव अनुमोदन करत एकर जानकारी दीन। ओमन बतइन कि पार्टी के जम्मो पद म 50 प्रतिशत आरक्षण लागू करे जाही। एमा अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति, अन्य पिछड़ा वर्ग समेत महिला अउ युवा मन ल जगह दे जाही। श्री सुरजेवाला ह किहीन कि देश के जनता अउ कार्यकर्ता मन के जनभावना के अनुरूप पार्टी के संविधान म 85 संशोधन करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के श्रोता मन ले अपन विचार साझा करही। ये मासिक रेडियो कार्यक्रम के 98वें कड़ी रही। मन की बात कार्यक्रम के प्रसारण हर महीना के आखिरी इतवार के करे जाथे। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले अवइया 27 फरवरी ले 4 मार्च तक राजधानी रायपुर म आने-आने कार्यक्रम आयोजन करे जाही। ए दौरान शंकर नगर के बीटीआई मैदान म राज्य स्तरीय महिला मड़ई के आयोजन होही। उहें, 4 मार्च के राज्य स्तरीय महिला सम्मेलन होही। मड़ई म स्व सहायता समूह के माईलोगिन मन डहार ले बनाए गे उत्पाद के प्रदर्शनी लगा के ओमला बेचे जाही। एकर संगे संग 27 फरवरी के बिहनिया तेलीबांधा तरिया ले माई लोगन मन के बाइक अउ स्कूटर रैली निकाले जाही अउ 1 मार्च के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म महिला सुरक्षा अउ पोषण जागरूकता ऊपर कार्यशाला राखे जाही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन रिले करही। ए बखत के अंक म बस्तर जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। भारतीय थल सेना डहार ले छत्तीसगढ़ के सोल्जर, तकनीकी नर्सिंग असिस्टेंट अउ नर्सिंग असिस्टेंट वेट के लिखित परीक्षा काली 26 फरवरी के आयोजित करे जाही। ये परीक्षा नवा रायपुर स्थित आर्मी रिक्रूटमेंट ऑफिस म होही। परीक्षा म शामिल होय बर आवेदक मन ल अपन संग थल सेना डहार ले जारी प्रवेश पत्र अउ आधार कार्ड लाना होही। आवेदक मन ल परीक्षा स्थल म बिहनिया 4 बजे पहुंचे बर पड़ही। अउ अब थोड़कुन समाचार सार म। प्रदेश के वरिष्ठ पत्रकार अनल प्रकाश शुक्ल के निधन होगे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्री शुक्ल के निधन म दुख जतावत पत्रकारिता म उंकर योगदान ल महत्वपूर्ण अउ अतुलनीय बतइन। समाज कल्याण विभाग डहार ले उभय लिंगी मन के कल्याण बर चलत योजना अउ कार्यक्रम म केंद्रीय राष्ट्रीय कार्यशाला सह सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म 27 फरवरी को करे जाही। अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र डहार ले कवर्धा म 27 फरवरी के मंझनिया 12 बजे ले संझा 4 बजे तक प्लेसमेंट आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज रायपुर म इंडिया @2047 कार्यक्रम म युवा मन ले करिन गोठबात, किहिन कि रोजगार म शिक्षा म कौशल विकास बर बढ़ावा दे जात हे। सुकमा जिला के जगरगुंडा म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म डीआरजी के तीन जवान शहीद, पांच ले छह माओवादी के मारे जाए के दावा। अउ प्रधानमंत्री ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के श्रोता मन ले अपन विचार साझा करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।